हो ऐसन घटना जदी घटतई हो प्रेमी के जिंदगी बोला न के न कटतई हो प्रेमी के जिंदगी बोला न के न कटतई हो। बोला बोला हरि हर नाथ की प्यार करई वाला पर शिवजी होई छै कि ए गुरु हीरा लैला भी कोइने रहई केकरा नहीं छै मालूम प्यार अमर छै के न लोग रटतई हो ऐसन घटना जदी घटतई हो प्रेमी के जिंदगी बोला न के न कटतई हो बाबा हो ऐसन घटना जदी घटतई हो प्रेमी के जिंदगी बोला न के न कटतई हो प्रेमी के जिंदगी बोला न के न कटतई हो। रशीला रिकॉर्डिंग स्टूडियो हसनपुर। जैसे बाबा हो जुल्म जमाना याद काल करई छै भरत भयंकर धीरज प्रिंसबा प्यार के नाम से डरई छै जैसे बाबा हो जुल्म जमाना याद काल करई छै भरत भयंकर धीरज प्रिंसबा प्यार के नाम से डरई छै अब लागै छै मोहब्बत सिमटतई हो ऐसन घटना जे बहा घटतई हो प्रेमी के जिंदगी बोला न के न कटतई हो या हो ऐसन